ইতহু দুতিকা তৎপর চলিলে ই চন্দ্রসেনাপুরে প্রবেশ হেলে আগো তা চাচু ননন্দ নাহান্তি সঙ্গে মাতা চাচু ননন্দ নাহান্তি সঙ্গে আগো রাধাকু ভেটিলে কান্ত যুগে মা দেখি রাধিকা চঞ্চল আগো ধরি দুতি কর মানে নিজ পুর সজানি মো গুডরে কিনি মতে বিজে কলা कदली गछ के मारली फकू फक कला कदली गछ के मारली फकू फक कला आर पूर्वर सांग के देखी करी रे मकर मोर छातीटा रच मागो ई जानली सकी तोहरी माया ऊपरे कपट भितरे धया भितरे बसो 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 आ तमर ऊपरे ऊपरे करो फूल तो फूल पलसा फूल बनबास्ट के नहीं फूल तो फूल पलसा फूल बनबास्ट के नहीं और सच कहला के बाधी जाउछे देखे ही और जगह ए पोटा तो पोटा कुआरू खिचली पेन छोटा आहुरी पोटाटे पोटा तो पोटा कुरलू पोटा कुआरू खिचली पेन छोटा आहुरी पोटाटे और एकला दुकला देखती सांगो मुई ई माखन पतर तर के और माखन पतर तर मोबाइल फोन धरला दिन रे मकर पासरी दलो हमके माको एंती नहीं करबो नो दरी जुजे तो जन दगुचु एटा तो के जुजो छगरे बेरी कलर मकर गोड़िया होय जामुर छना के हेते दिन पर तो आज तो बैठी छु তোমার ঘর আড়ে কেনতা কেনতা এ মা আমার ঘরের কথা কস করে মকর কুলকুল মুলমুল আমার কানা উনা দরা কসনা পরিচে জুনা গুছা ধর্মে দুইটা ট্রাক্টর আর তিনটা মার্শাল একটা বুয়ারসল ই মার্শাল আমি দেখিছো এই বুয়ারসল এটা পয়লা শুনেছি মার্শাল হেলা লালটা মাঠটা আর বুয়ারসল হেলা ধোপটা লকডাউন বেলে বাহার করতে তিন লোক খালি ধরছি পজনা আরে কেন কেন আড়ে যাও চরে মোর গোলাপ जाए जाए उल्टी देखानो साए साए उल्टी देखानो दूसरा मसर भाई जीता बोले गलाना अरे दूसरा मसर भाई जीता बोले गलाना जातरा सदनिया दुतिया जातरा अरे हाथ के धरी जीती नेला गुड़िया पसरा मां कोटा बांधी पीड़ा मने भारी उत्पत्तिया गो मकरा मुकर जेते बेले जुआन जुआन दिनो रथ यात्रा देखवा लागि कोटा बांधी के पहुंची छी मकर हाथ के जुआन पीड़ा गोटे धरला घर भीतर के निकर कबाट के बंद करी देला नै न बिना कबाट मोर जीवन उड़ी जेतला ना पछे तकली क्राक काट के दिदा मोरे देला मुक्ति बल मात्र किछि ने करी बिचारा गो काना कला कानी पोंते गठेई देला ई कानी पोंते गठेई देला रसगुल्ला का कोना मने नहीं नो अरे केन केन अरे जाओ चरे मोर गुलाब ई मोर समा कटा गजाम गम कर जाए जाए उल्टी देखानो साए साए उल्टी देखानो दूसरा मासर भाई जीता बोले गलाना
মকরানা আগো দেবার নেবার নাই ওঠে কথা পদেশা মকর কথা পদেশা মরি গলে সঙ্গে জীবন যায় শিখে কাহা ন দেব ধন জন্য কহিব অমৃত বচন কহিব অমৃত বচন লোকে কিছু পছে নেই দেব কিন্তু ঘরকে আসলে হসি করে কথা পদে সত্য যুগে সিনা ভগবান মানে অমৃত জন্ম হলে যে অমৃত খাইলে ই কলি যুগের অমৃত কিনটা নিজের বচন হি অমৃত বচন কি দরিদ্রতা লোককে মিঠা কথা পদে কহিব যে মা কেতে সুন্দর করে সংস্কার কথা লাগা আগতে বার নেবার নাই ওঠে কথা পদেশা মকর কথা পদেশা মরি গলে সঙ্গে জীবন যায় শিখে কাহা মুই তো ঠাড়ে ঠাড়ে সুখী গলি না আরে কিনকে নান যাও চরে মোর গুনা ফুল হেম সম কটা গজা মুঙ্গ মকর ছায় ছায় উল্টি দেখো ন ছায় ছায় উল্টি দেখো ন দোসর মাসর ভালজিটা বলে গলা না কেনতা করনা লো ঠিক কল যে মকর আমার ঘরের বাড়দুয়ার টিকে ঠিক নি নল এন্তা উপর হিকে তল সিলিসি পঠে যাইছি মার্বল ঠিক কল ভিতরে বসেছ না ই বারান্দাতে তো ই ঘর ভিতরে যে বসালো আর ই বারান্দাতে থেকে বসে দিলে নেই বেলে ভিতরটা মার্বল গোয়ার বাহিরটা গোয়ার বলে কহুতিনি না ল এন্তা ভাল জায়গাতে করমা বাইলা করে খাল দেখতে দেইছন তো মা কেতটা গাড়ি আনা জানা হবে না যে মোকে তো আর নাই করব এই মাত্র যে এতে রাতে দিন মোর ঘর কে আসিছ মতে টিকে অলগা অলগা লাগুছি না বলে আম ঘর কে এতে রাতে কি আসবার সাহস নাই করম তুমি কেনতা আস তুই লোক আসিছ বলি দম কোনি মোর হলে কেন দম নাই রথে রক্ষি আমার কৃতি বালিকা कैसल 150 বছর ছি দেছিল তোমার भी दाबी ही करियो छ लोग क्या बोल रहे इधर माँ के मार सास के धर 150 संगे पिरती करने के भाई खाई हे नानी ए मकरा जे हमर से श्रुति बालिका सम्मान सहित किछ टंका प्रदान करि छन সেই রাধা কৃষ্ণ তাঙ্কু কোটি পরমায় দেথান তো বল আনন্দে সাগরে কবা হরি হরি বল যে এতে রাতে যে আমার ঘর কে আসে যে কি সম্মাদে আসিছ মোহর পুরা ইয়াডা কহমু কে তাকো ঘরে কিন কে নচন কিনি পঠিয়ে দেখো তুমি দুইটা কথা হি করে মতে কইবে আমি সব বেলা দুই লোক জোড়ি আমি দুই লোক জোড়ি না গাড়ি দিবি দুই লোক জোড়ি দেখো দিছ তো যে কাই কথা লাগি আসিছ তোমার ঘরে কে কে আছন কি হে নাই না কি হেনে না যে তোমার ননি গুটে মরি গলা বলে যে সতে तुमको की कही মা আসিনি সারবা পূর্ব ই পড়া আর ই পড়া আর ই পড়া রাধা ননি মরি গলা বলে যে এ ভগবান গলা রে গুটে টুটেল থিলা মরি গলা বলে আর হে সকাশে হে খুশিতি চৌলড়ে টঙ্গা 10টা কপড়া হাতে আর বয়লর পটান तुमको शरम लागु यार बाजला ना बयलर হগমতি लोक देव जेबे देखिबो दुई नयन परते न जीव गुरु बचन तमर नयने देखलो ना कि मोर नहीं नहीं दगबा का तो नहीं दगबा हमर नंदर ठीक गुण चलन ठीक नहीं ना गुण हाथ नहीं ना ए नलपा पाखी अछि इ नलपा के पानी भर जीवर कथा जहारे मक ननी पानी के भर जाबले से लास्ट के नलकुआ के जैसा नलकुआ के आ लोक माने छथिन भीड़ हेसन गोल लागसन लोकर सन लोग गोल लागबा तबरे एटा पक्का गान लोग ताके एते लगे हिंसा करते त कहि भी देखी नहीं मां नहीं मार मोरे दे मुझो देखो हमें मोरी गला ना बोल छे नहीं मारबा भाई कह আগো ই দুতিকা বইলা চলাল ছহি ই গুপতর কথায়ে কহুছি মুহি নিমা করে করে কহ মোর কান্তলে খাই কহ আগো ই মতে পেছি চন্তি নন্দন ই মাসি পঠেই ছন से जोशोदा नानी पुओ के होए होए ई माय पिला त हमर संग खेलुथिले बुलुथिले छुआ जेबे तुम देखि ने पार को चकमक करू चार पिला तार हाथ गोड़ा
তার পিলা তার উঁচা পুরা কাটা কইছে যে গোয়া এটা কইছে सी पिला के खस्तर जनता मारी देनो बोलछ जे त बोकी दिछे रे ई पिला देखन गा केते उत्पत्ति होते छुआ बेले जे रोजार पिला के काना असुविधा है जे काना पठेछन ই তুতিকা বইলা চুড়ালো চহি গুপতর কথায় কহুছি মুহি ইমামতে বেতি চন্তি নন্দন নন্দন सत्य ना আর তোমার ঠারে তাকর বলিছি মনজে সত্য গুরু শঙ্কর বর আগই কৃষ্ণচন্দ্র সঙ্গে গো বিহরি বরঙ্গে ছি बेशर्मी लेखे कथा हेलो ছি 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 বেশরমি ई कथा कहबे लागि तुमको पठेछ ই কথা কহবা লাগে आर का का बैल আগই কৃষ্ণচন্দ্র সঙ্গে গো বিহা হেব রঙ্গে সজনিলো দেখতো ভাগ্য ছিলা ই কথা আমি কহবা লাগি আসিছি किछि कथा भी नहीं ई कथा आर किछि कथा ই কথা ই কথা ये मां राधिका बोइले बाई की हेलु आगो एक पप चरित्र काहु सिकिलु ई खइन हेला कथा कहिया से यार भर कथा कहउछ ই পরর পিলা পরর টুকেল তো ভগবান ই ছাতি তলে লেখি দিছি भाई लिखि देबे আর ইটা কেনতা করি পরর कि तमे जानी छ कि नहीं जे मोर मकर गोटे विवाहिता स्त्री पतिव्रता नारी एंता कथा कहमे जे भल बोलबे कि नहीं बोलबे तुम बुद्धि नहीं ना आगो श्री कृष्ण हटंती मान्य भणा जा দে দে চহল দে শ্রী কৃষ্ণ বলি যেনতা পথ পড়ি আসলা কেনতা সেটা তোর জং পিতা ভঞ্জা তোর কুলে ধরা ভঞ্জা তোর তুমাদলা ভঞ্জা তোর দেখলা ভঞ্জা তোর শুকলা ভঞ্জা তোর খিলা ভঞ্জা তোর কোলাটা ओ राम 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 बम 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 ई तांकर नामे कहि नहीं पाउलो जिया जे तू अटे बड़े सियाने एमा न जानी कौन गो कही तिबे पुणी ला तो बुद्धि टिके कम अछि छुआ लोग छुआ बुद्धि एंता टुणर भुरे कहि भी दितिबे ई तमे तो बुढ़ी एलो ना बुढ़ी में हेची के लाज शरम लागु छ कि नहीं एंता कथा कहू धांगरी हो छ यहाँ ई गान लोग के पचरो कम से कम 100 150 बसी छ ई गान लोग के कह के जदी मते बुढ़ी में हाजी बोलबा तो ई ता आपसे के धांगरी हो छ नहीं एमा न जानी कौन है गो कही तिबे पुणी हे दुती के गो तोर तो मने ने करबू विचार खबरदार थिबा मोर घर के आसबू नहीं भाई खाई मुई एंता कथा भाभी ने थी जे मोर मकर मते मते एंता कथा कहबे बोली कर मैं पर ढेली आखी कथा केंता सीखी छी मते ढेली आखी ढेली बोलू छे ए तमर बारी खबरदार थिबा मते बाखन बनी ई गां के पचर चामुर झुला गाती में 8 वर्ष हला कटु 8 वर्ष हला करू छे मां भौणी समस्त आज गुटे पाखे अछ राधा चलन व्यवहार केंता राधा केंता दिसन बोली के पचर समस्त कहि दे मां राधा आखी गुटे देखबो बेले को पद्म आखी बोलसन मते देखा गो चामुर झुला देखा गो तमर चामुर झोला पद्म आखी 8 वर्ष ए दी আগো দেখা গো ননি মানে ननी माने रा मनुष्य पिला माने नै छे জি ওল্লা মনি সেকেন্ড দাদি ছন शीत मास होची आर ओडना मोडी नै दिबी মই ননি মনে বলছে भंडार घरे अछि আগো দেখা গো তোমার জামুর তুমি পদ্ম আঁকি এ দে
এতে দেখো পদ্ম আঁখি সকাল পেলে বাসি বুসা খাইব আরাম সে কাটবের গদা ফদা করবো আর পদ্ম ফুল তুলি যাব তোমার বোন কে ওই 4 বজা পতে গিজরি করে ফুটি দিবা পেন অটেক পেন কে সম্বর তার সঙ্গে ধরবা নড়া হাতি করে তুলবো এবার পদ্ম আঁখি পরে কেনতা করবা পদ্ম আঁখি পরে যার যদি ইড়কিড়কি আছে আরে ফুলি ফসকা যদি হেলা কোটো রোড করে ফুটি যাচ্ছি আর মোর এক কে দেখো আর লাইট কে বন্ধ করো তে ঢেরি সব পর দেখা नहीं देखबा समझते हमारे गांव लोग देखी था ई बार देखी मैं पर शरम वाली सरकार हुई गड़िया जरा भरका के देख ए खबरदार थी भरका नहीं बताई से भरका नहीं से मुई भरका नहीं से दोती आसुचे देखु छे हे छिरे मा নাই ক কানুর কথা কে ई लोग छिले बढ़िया हाथा का बोलছি তোমার কথা কে বুঝি ছি করুছি হে ছিরে মা নাই ক কানুর কথা কে ভঞ্জা মোর তিরপতি ভঞ্জা মোর তিরপতি 5 বরসর পিলাতে কানে মরে আছে এড়কি এড়কি যদি পিলা ছাল লোক কে হোতিলে তো মুসা পিলা বাড়ি এক একা পারা বলে ঘমলে ই পিলা কেড়ে খিলা পরে যে ইয়া এড়কিটা कहले ছোট ছিলে কোলা কেন হে পিলা এড়কি হেলা না দেশরনি কথা কেনতা হইছন দেখুছ নাই নাই মোর ভঞ্জা के 5-6 वर्ष होछि छुआ আছে মরিকর মে বতাউছ त এ বোম্বা হেলা না हे भंजा मोर श्रीपति भंजा मोर श्रीपति 5 बरसर पिलाटे छिरे मा नाई का कानुर कथा के छिरे मा नाई का कानुर कथा के पिला छुआ चल हंता कथा आको देखिथिली काली मुई खेलुथिले सुका भूमि যদি সুকা ভুই খেলুছিলা বলে বিচরা পিলা গুলগুলা হচ্ছে বলি করে পেন দি বালতিন দিলি থি তো যে কানা হিতে পত পতে করে খেলে দিতা হইলো हे पिला तो रंगी रंगी खेलबार बुद्धि अछि तेल हे पिला एंता कथा सिकिछन के तुमको पठैछन ऐसे नहीं सिखला जे कहला हमें तो सिखे छु दिलो छी आको देखिथिली काली मुई खेलुथिले सुका भूमि किए सिखालाई चलन लासर नहीं टिके किए सिखालाई चलन लासर नहीं टिके छिरे मा नाई का कानुर कथा के छिरे मा नाई का कानुर कथा के सुन्नु छ इच्छा नहुन्छ तँलाई कान सुर पाइबो बाबू मैंने हटी देखो मेरी सीसी कैमरा से पिला के कहबो से पिला यदि स्वयं नारायण आज तो से नारायण को हम माँ बापा दादा भाई समस्त पूजा करे यदि स्वयं से चक्रधारी तुमको पठेछन से पिला के गोटे कथा कहबो आगो कृष्ण आगमन जानिन वृषभानु कुमारी आगो चारि दिगे तला किलिले वृषभानु कुमारी
ପୂର୍ବତି ଗକୁ 64 ତର କରି ଦର୍ଶନ ତାଲା ଦେଇ ଭାନୁ କୁମାରୀ ଧ୍ୟାନନ୍ଦ ଯେ ମୋହନ पश्चिम दिगकु 32 तर दर्शन कले ताला देई भानु दुल्हनी उत्तर द्वार गले उत्तर दिगकु शेष 16 तर करी दर्शन ताला देई भानु कुमारी ध्यानन्द जे मोहन के ताला दिया है ना पश्चिम दिग के ताला दिया है ना एवं उत्तर दिग के भी ताला दै छै तापरे आउ गोटे दिग के ताला देमा दक्षिण के दियो आगो दक्षिण दिग को से 8 तर करी दर्शन जेबे आसीथिले खोलिबे आपे ब्रज मोहन सजनी कि 4टा दिगरे 16टा ताला लगा जाय से पिला जदि स्वयं नारायण आसबे बोले 16टा ताला के जदि गुटे चाबी न खुलबे बोले तुम से पिला मोर घर के पसी पारबे और स्वयं नारायण जदि आसबे बोले तो चाबी आने के आसबे नहले तो से मना बाटर ही घर के फेरी भीतर के पसी भी नहीं पारन नहीं तमे रही थी मोर तो छुआ पिला लोग पिला काना असुविधा होचे घर पे तो द्वार पे तो गाड़ी मोटर सुन मोर कथा बेले को दिन कथा को हमर बुढ़ा दे मोर सीन पति थाउ जे तीरे करई अन्य पति संसारे नाही तार भल गत दे सती रजरवती गो मुस्लिम मनुष्य जो से पिला के कहबो से पिला हमर घर के आसबे तापरे देखमा पिला केनता विचार करबे आ कोई दुती का बोइले जाउची मुही ई मोबाइल जयनी मानिलो नाही आगो सुरी राधिका न देले उतरा बना बाटे तते मारुआ परमा खिचिबे बुढ़ा होना